दव पुतबारी होरमारिन, एकासे रअदर? एन घोखदन का नीम होरमर कोड़ेम रअदर हन और एन जुली बाखला निमन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल नू। इन्ना कोड़ा राजी लीला पुथी रई, अइय्या ता जे पात्रर रअनर कोड़ा राजी लीला नू, अदी गही परिचय इन्ना एन निमन तेंगोन एरा। लीला दिघा रई, अदी करने जोक जोक जे पात्रर रअनर आद मल बुझारई, आंगे ना इदी गे एन जुदा ती वीडियो कमचकन ताकि नीम ई लीला ता पात्ररिन दौले अख़आ ओंगोर। हाँ, एरा, लीला नू जे पात्रर रअनर अदिन अख़ना ती मुन्ध नाम अख़ोत का लीला नू टूड़ुस जे रअदस बिमल कुमार टोप्पोस आस एन्देर कत्थन तेंगना अरा एन्देर बअना गही चिहुट नंजका रअदस और ई लीला हुरमिन ती मुन्ध एकसन और एकासे एकासे एदतारा अदिन तिंगका रअदस, अदिन नाम इन्ना अख़ोत, अदी ख़ोख़ा पात्र गही परिचय नू अख़ोत। हाँ, तो एरा, टूड़ुस जे रअदस एन्देर कत्थन तनी कुना बाचका रअदस अदिन एन इन्ना निमन तेंगोन। हाँ, एरा, टूड़ुस बअदस का ई कोड़ा राजी लीला 1986 ईस्वी चान नू टूड़का रई, यानी कि टूड़ुस बअलदस का ई कोड़ा राजी लीला पुथी जे रई, ईद 1986 ईस्वी चान नू टूड़का रई। लीला गा कटिक दिघा दिम रई, पहें आधा दृश्यन अम्बका रई। यानी कि टूड़ुस बअलदस का ई लीला अकय दिघा रई, आंगे ना इय्या ता आधा दृश्य जे रई, आधा खीरी जे रई, आधा लीला जे रई, अदिन अम्बका रई, एन्ने लेखा आस बअलदस। हाँ, एन्देर ना का अइय्या नायिका खलनायकसिन लौई की पिटी चिई, यानी कि ई लीला नू ईस मानी कत्थन इसन तेंगालदस का अइय्या जे नायिका रई, यानी कि अइय्या जे हीरोइन गही रोल नंजकी रई, आद खलनायकसिन, यानी गुंडासिन आद लौई दरा पिटी चिई। हाँ, ई बदली किर्तअना गही किरदार मल्ला एदका, यानी कि एन्ने लेखा खीरी मनी, इय्या लेखा लीला कमचका रहचा, अदिन इय्या मल एदका रई। हाँ, का नायिका जे रई खलनायकसिन लौई दरा पिटी चिई। इदिन नीम लीला नू मुन्ध बारे एरोर होले पता लग्गो का एन्देर, खलनायकस जे रअदस, यानी गुंडस जे रअदस, ई लीला नू आस पद्दा खेप्पोन ता आलरिन इवंदा रकरक नन्दस का नीकइम इय्या ता जे नायिका जे रई, आद भइर मला नेक, एकअम नन्ना कुकोयर हूँ रओर, ख़ेख़ेल राजी नू रओ कुकोयर हूँ अगर रअना मला, तो आद आर हूँ ई लीला ता नायिका लेखा दिम रोल निभाबओर। पहें एन्ने लेखा एन्देर ई खलनायकस जे रअदस का आलरिन रकरक नन्दस, परेशान नन्दस, अदी करने के नायिका जे रई खलनायकसिन पिटी चिई, आ कत्थन इसन तेंगना गही चिहुट नंजका रई। मुन्दा लीला नू एन्ने लेखा कत्था मल एदका रई, मुन्दा इदिन नमन तंगआ ती बुझुरना रई का एन्देर गे नायिका जे रई खलनायकसिन पिटी चिई। हाँ, तो ई दृश्यन मल्ला एदका। हाँ, कोड़ा राजी नू बरअर की नम्है पुरखर एकासे ससैत ख़क्खियर आर मइय्याँ एकासे सताब मंजा अदिनुम एदना गही चिहुट नंजका रई, यानी कोड़ा राजी नू बरचका ती बरअर की नम्है पुरखर गे इवंदा ससैत मंजा आ कत्थन इय्या एदना गही चिहुट नंजका रई ई लीला नू। हाँ, पुरखर गही खीरी नम्है पुना पीढ़ी गे काम चिओ दरा डगरे एदओ, एन्ने एंग्है विश्वास रई। यानी टूड़ुस बअलदस का पुरखर गही खीरी नम्है पुना पीढ़ी गे काम चिओ दरा डगरे एदओ, एन्ने एंग्है विश्वास रई, टूड़ुस बअदस। हाँ, ई लीला ती नेख़य दिम कटको भलाई मनो होले एन एंगन धन मनओन। एंग्है ईद हूँ ओन्टा घोख रई जे इतरुक नम्है कुँड़ुख़ साहित्य नू तनिक परदो, यानी टूड़ुस बअलदस का ई लीला ती तनिकोम नम्है आलर लूर बुद्धि होअर नेकआ, अदी ती नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा जे रई आद परदा ओंगो, एन्ने लेखा आस बअदस। हाँ, मुन्ध नू ई लीलन, यानी कि मुन्ध नू, यानी सबसे पहले ई लीलन 10 अक्टूबर 1986 ईस्वी नू कार्तिक पूजा पंडाल नू एंग्है निर्देश नुम एदरा, यानी कि 10 अक्टूबर 1986 नू कार्तिक पूजा पंडाल नू ई लीलन एदका रई, एन्ने लेखा इसन बाचका रई। ई कत्थन नीम इसन याद नना ओंगदर का ई लीला हुरमी ती मुन्ध एकसन अरा एका ईस्वी चान नू और एका उल्ला एदतारा। तो इय्या नीम याद नना ओंगदर का 10 अक्टूबर 1986 नू कार्तिक पूजा पंडाल नू ई कोड़ा राजी लीलन एदका रई रंगमंच नू। हाँ, अदी ख़ोख़ा 31 दिसंबर 1986 ईस्वी चान नू रायडाग चाह बगान नू, अदी ख़ोख़ा 2 जनवरी कार्तिक चाय बगान नू, फिर 2 जून 1988 नू जयंती चाह बगान, फिर 31 दिसंबर 1919 मन्ना चाहिए, लेकिन 1909 लिखचका रई। हाँ, 1919 नू रायडाग चाह बगान नू मंचय मंजा। हाँ, इदिन इसन ईस बअलदस। हाँ, SC/ST नाट्य प्रतियोगिता मंजा। ख़ने 1994 अरा 1995 नू एड़ो खेप ई लीला दिम प्रथम अड्डा अरजाचा, यानी कि ईसी SC/ST नाट्य प्रतियोगिता जे मंजा ख़ने 1994 अरा 95 नू एड़ो खेप ई लीला दिम प्रथम यानी पहला स्थान अरजाचा, एन्ने लेखा इसन टूड़ुस तिंगलदस। हाँ, तो एन घोखदन का इन्दा बग्गे कत्थन नीम दौ लेकन अक्कर हन का ई लीला गही एकासे ओर छोर मंजा और ई लीला नू एन्देर कत्थन तेंगना गही चिहुट नंजका रई। संगे संगे अक्कु नाम अख़ोत का ई पात्र नू, सॉरी, ई लीला नू ने ने पात्र रअनर, आर गही उमर इन्दा रई और आर एन्देर एन्देर तंग्है रोलन निभाबाचकर रअनर अदिन नाम अख़ोत। हाँ, तो एरा हुरमी ती मुन्द रई गरजू। गरजू जे रअदस आस नायकस हिकदस, यानी ई लीला ता हीरोस तलदस। आस गही उमर रई 22 ती 25 चान गही, यानी आस 22-25 बछर गही आलस तलदस गरजूस। हाँ, जे ई लीला ता नायकस हिकदस। फकीर चंद, ईस खलनायकस हिकदस, यानी कि गुंडस हिकदस। और भठा उर्बस, उमर नू आस 40 ती 45 बछर गही आलस तलदस। हाँ, गंगू नायिका गही तम्बस तलदस, आस गही उमर जे रई आद 45 ती 50 बछर गही रई। हाँ, करमू भठा सरदारस, यानी करमुस जे रअदस आस भठा सरदारस हिकदस, आस गही उमर 35 ती 40 बछर गही रई। हाँ, धर्मू भठा सरदार, धर्मुस हूँ रअदस आस एन्देर भठा सरदारस हिकदस, आस गही उमर हूँ जे रई आद 35 ती 40 चान गही, यानी 40 बछर गही हिके, हाँ, रई। जगना जमींदारस, यानी जगनस जे रअदस आस हूँ जमींदारस हिकदस, आस गही उमर 32 ती 36 बछर गही रई। हाँ, और हरिया, यानी कि हरिया जे रअदस आस बनियास हिकदस, आस गही उमर जे रई 35 ती 40 बछर गही हिके। हाँ, सोमा आस कृषक हिकदस, यानी कि उयु खुसु कृषक आलस हिकदस, आस गही उमर जे रई 32 ती 35 बछर गही। हाँ, सुगिया, ई सुगिया जे रई ईद ई लीला ता नायिका हिके, यानी कि हीरोइन हिके। अदी गही उमर रई 20 ती 22 बछर गही। हाँ, राधा भठा गही असली उर्बनी, यानी राधा जे रई आद भठा ता असली उर्बनी हिके और अदी गही उमर जे रई 45 ती 50 बछर गही। हाँ, और बदलू सिंह आस लठैत पहलवानस हिकदस, आस गही उमर जे रई 28 ती 30 बछर गही। हाँ, तो एन घोखदन का नीम पात्र परिचयन दौ लेकन अक्कर, नीम इदिन याद नना ओंगदर का ने एन्देर एन्देर रोल नंजकर रअनर और आर गही उमर इन्दा इन्दा रई। हाँ, तो एन घोखदन का निमा गे वीडियो दौ लग्गिया हन और इदी ती आगे जे रई ईद निमा गे कोड़ा राजी लीला ता पहला क्लास जे रई, यानी कि पहला दृश्य जे रई, अइय्या निमा गे ख़क्खरो कालो। हाँ, तो एन घोखदन का इन्दा बग्गे कत्था निमा गे दौ लग्गिया हन, और इन्दा बग्गे कत्था निमा गे दौ लग्गिया, तो प्लीज ई वीडियोन लाइक, शेयर अरा कमेंट जरूर ननके, और नीकिम चैनल नू पुना रअदर, तो चैनल हूँ सब्सक्राइब जरूर ननके। ढेर बग्गे धैन एंग्है वीडियोन एरा गे।